इल्म ऐं फिक्र जो इनकलाब है ही एजीक्यू। इस्लाम जे दौर उरूज में इल्म ऐं साइंस ऐं फलसफे के ईमान से हम आहंग रखियो वियो। कदे भी साइंस के अलग न ठाहे वियो। इमाम जाफर अलैहिस्सलाम साडा 500 इल्म रियात का वठी फलकियात का वठी सब इल्म असांजे इस्लाम तहजीब जो तंत्र अज भी एजी जो तव्हां के चवे थी एम ज़ोन भी सिखो ए आईदा वञो टेक्निकल भी थियो तव्हां जदीद जेकी साइंस आहे उन जा फ़ाइदो वठो जेको फ़ाइदे वठो जो हक़ आहे पर उन्हें तौर ऐं तरीक़े तहत उन्हें हद तक हुदूद पार नहीं करना। तव्हां फोन मंझां भी फ़ाइदो वठो ऐं तव्हांखे एजी क्यों कोन्ही चयो था फोन में भई तव्हां उनखे ज़ूम करे उहो जी ॿियूं शयूं इहे फोटू पिक्चर न उन मंझां तव्हां इल्मी तौर शयूं जेकर वठो था त भले वठो। इल्म जी इस्लाम मंझि कॾहिं बि न कोन्हे। मुस्लमान अमलन के इंसानी खिदमतन जो ज़रियो ठाहे